दिन में नाव रूपवा धई के मोरी मैया हो पूजन वाले नीना हो पूजन वाले नीना मैया सेवकन के अंगनवा हो पूजन वाले नीना हो पूजन वाले नीना। नव दिन में नाव रूपवा धई के जग जननी हो पूजन वाले नीना हो पूजन वाले नीना मैया सेवकन के अंगनवा हो पूजन वाले नीना। पहिला दिनवा शैल पुत्री दूसरा ब्रह्मचारिणी हो कि तीसरा दिनवाना हो कि तीसरा दिनवाना। चंद्र घंटा के यमनवा हो कि तीसरा दिनवाना चंद्र घंटा के यमनवा हो कि तीसरा दिनवाना। नव दिन में नाव रूपवा धई के जग जननी हो पूजन वाले नीना हो पूजन वाले नीना मैया भगतन के अंगनवा हो पूजन वाले नीना। चौथा दिनवा कुश मांडा पचवा स्कंद माता छठवा दिनवाना कात्यायनी के अंगनवा हो कि छठवा दिनवाना कात्यायनी के अंगनवा हो कि छठवा दिनवाना। नव दिन में नव रूपवा धई के मोरी मैया हो पूजन वाले नीना मैया सेवकन के अंगनवा हो पूजन वाले नीना। सतवा दिनवा काल रात्रि अठवा माह गौरी हो कि नौवा दिनवाना सिद्धि दात्री के अवनवा हो कि नौवा दिनवाना सिद्धि दात्री के अवनवा हो कि नौवा दिनवाना। नव दिन में नाव रूपवा धई के जग जननी हो पूजन वाले नीना हो पूजन वाले नीना मैया सेवकन के अंगनवा हो।